संगवारी हो, जय जोहार, मैं ओम प्रकाश अवसर। और जैसे मैं ये कार्यक्रम में जे करथों, ते आप ला मालूम है कि अलग-अलग हिस्सा से जेन अलग-अलग गीतकार है, संगीतकार है, गायक है, छत्तीसगढ़ के जेन लोक कलाकार है, उनकर इंटरव्यू घर पहुँच के। और छत्तीसगढ़ के जे पहचान है देश में, अपन कला और संस्कृति बर है। अपन कला और संस्कृति बर छत्तीसगढ़ पूरा देश में, दुनिया पे मशहूर है। और लेकिन जे हमर कलाकार हैं, उनकर संघर्ष अलग है। जैसे छत्तीसगढ़ पे कहावत है कि सरस्वती आथे त लक्ष्मी रिसा जथे। का ये में सच्चाई है कि नहीं है, वो छत्तीसगढ़िया मन ला देखाए कोशिश है कि आप अपन कलाकार के कतका ध्यान रख सकत हो। और आज हमर बीच में जेन बैठे है, लोक रंग के गीतकार है, जे लोक रंग में गीत लिखे हैं और उनकर जे प्रतिनिधि गीत है, लोक रंग में बजथे, जागव जागव रे किसान, और नाम है प्यारेलाल देशमुख, और मैं ये वक्त हूँ निकुम अर्जुंदा पे। तो चलो समझथन भैया प्यारेलाल देशमुख से कि उनकर संघर्ष कैसे है, कतका ओमन ला जतका महत्व मिलना चाहिए रिहिस, उतना मिलिस कि नहीं मिलिस, आप ला मैं देखा चलथों। भैया, ये कविता, गीत, संगीत में आप कब से जुड़े हो? ये करीबन सन 82 से मैं हा एमे लिखे के शुरू करे हूँ गीत मन ला। अच्छा। हाँ, वो का है, आकाशवाणी में सुर सिंगार बजे। हाँ, हाँ। वो गीत सुर सिंगार सुने ले मोर प्रेरणा मिलिस, वो हाँ। गीत मन ले। हाँ। और वहीं से टूटी फूटी भाषा में लिखे के मैं शुरू करे हूँ। हाँ, हाँ। और ओला संवारे में डॉक्टर संतराम देशमुख, हाँ, जो हाँ। हाँ, हाँ। मास्टर रिहिस हे, मोरे घर में रहे वो हा। अच्छा। तो वो मोला बतइस, बाबू ऐसे ढंग के लिखना रहथे, ये करथे, ऐसे ही के। हाँ। तो वहाँ से मैं हा लिखे के शुरू करे हूँ मैं हा। अच्छा। वहीं से। अच्छा, अच्छा। तो आप जेन हा ये वाले गीत, जेन लोक रंग पे बजथे, वो कौन से गीत है, वो बताओ तो जरा। जागव जागव रे जागव किसान, ये हरे गीत लोक रंग में कैसन है, थोड़ा गा के बताओ ना। जागव जागव रे जागव किसान, छत्तीसगढ़ के बेटा जवान। जागव जागव रे जागव किसान, छत्तीसगढ़ के बेटा जवान। नवा संदेश बगराबो रे, नवा संदेश बगराबो रे, सरग असन भुइयां ला बनाबो रे, सरग असन भुइयां ला बनाबो रे। जगोबो सुमत के बिजहा जिनगी के खेती मा, छुआछूत के निंदा ला पाट देबो रेती मा। मेहनत के गंगा मा नहाबो रे, मेहनत के गंगा मा नहाबो रे, सरग असन भुइयां ला बनाबो रे, सरग असन भुइयां ला बनाबो रे। अच्छा, तो भैया, ये जैसे लोक रंग में कौन से सन पे दे हो ये गीत ला आप? सन हा तो सुरता नहीं है मोला। अच्छा, तो जवानी के दिन पे तो बहुत साल हो गए। तीन चार ठी गीत तो लोक रंग में मोर बजथे। अच्छा, तीन चार ठो बजथे। हाँ, अर्जुंदा के बाजार पहली ऑडियो वीडियो में बहुत चले। हाँ। और मोरे गीत से लोक रंग के सब निर्माण वहीं से होए। पहली ओकर नाम स्वर लहरी रिहिस हे, जो पुरानिक साहू, अच्छा। और वहाँ के साथी मन तैयार करिस, बाद में ओकर नाम लोक रंग हो गए। बाद में लोक रंग लोक रंग हो गए, दीपक चंद्राकर जी जुड़िस, वहाँ से लोक रंग हो गए। हाँ। तो ये पहली के देवा है, फाउंडर गीत है, फाउंडर मतलब, गीत है। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, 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 हाँ। अच्छा, तब प्यारे भैया, हाँ। ये त आपो हा कोई सांस्कृतिक कार्यक्रम चलाहो कि नहीं चलाहो? हाँ, एक संदेश संस्था करके भिलाई में पहली चलत रहिस हे। जेला भैया मोहन ठाकुर खोले रहिस हे, वहाँ वो गीत मन ह चलत रहिस हे, जागव जागव, ओकर शीर्षक गीत रहिस संदेश पार्टी के। अच्छा। हाँ, हाँ। अच्छा, और एकर अलावा आप ह अपन कोई कार्यक्रम चला? हाँ, ओकर बाद वो ग्राम निकुम में मैं हा अंगना के फूल करके संस्था चलावत हूँ। वो वक्त तो लोक रंग पैदा नहीं हो रहिस हे। अच्छा, आप तब चलात रहे जब हाँ, जब लोक रंग पैदा नहीं हो रहिस हे। अच्छा। तो वो समय के संस्था है मोर अंगना के फूल करके। हाँ। हाँ, हाँ। तो वो के साल अंगना के फूल चलाए? करीबन 10 एक साल चलाए होबन। ओकर बाद का है, मैं सरकारी नौकरी करथों मैं। का नौकरी में? एम्बुलेंस चलाथों अस्पताल में। हाँ। तो का है, जैसे जैसे काम बढ़ गए, हाँ। तो ये सब ला, संस्था ला बंद करे ल पड़िस। तो 25 झन के कलाकार ला लेके चलना बहुत कठिन काम भी है। हाँ। ओमे लड़की रथे, लड़का रथे, सब ला, है नी? हाँ, तो मोर स्वास्थ्य विभाग के काम ज्यादा बढ़ गए, तो बंद करे ल पड़ गए संस्था ला मोला। अच्छा, तो भैया फिर ओकर बाद कवि सम्मेलन पे भी महूँ कई ठा कवि सम्मेलन आप सन शेयर करे हों, है ना? तो कवि सम्मेलन में ओकर बाद कंटिन्यूटी हो गे, ओकर बाद फिर? का हे, लोक संगीत के संस्था बंद होइस ना, तो मोर ए डहर कवि सम्मेलन डहर रुझान गड़ गे, लिखे शुरू हो गे वो ढंग के रचना, अउ कवि सम्मेलन में जाए के। हाँ। हाँ। तो भैया, पहली आपसे एक ठा गीत हम सुनना चाहबो, जेन आपके दिल के करीब हो, अउ वो गीत बर साथ देवे बैठे भाई, का नाम है? सुखराम टंडन। आपके भाई? भुवनेश्वर साहू। अउ आपके साहब? ठाकुर मोहन सिंह त्रिदेव। ठाकुर मोहन सिंह त्रिदेव मोर पीछे बैठे, बेंजो बजात हे। और साथ में एक भाई और है पीछे, का नाम है भाई? महेश रजक। महेश रजक। असल पे प्यारेलाल भैया के प्रेम अतका है ना कि एक भाखा में बुलाथे तो आदमी कहाँचो रहे भाई, पहुँच रहे। अउ वो सुनथन भैया के जे दिल के करीब गीत है, वो गीत मैं हा आप ला सुनात हों। अउ वो गीत है सरग असन भुइयां ला बनाबो रे। सरग बरोबर लागे रे संगी छत्तीसगढ़ के भुइयां। सरग बरोबर लागे रे संगी छत्तीसगढ़ के भुइयां। इहाँ के ठाकुर देवता सुमरौं, इहाँ के ठाकुर देवता सुमरौं, सुमरौं शीतला मैया। सरग बरोबर लागे रे संगी छत्तीसगढ़ के भुइयां। सरग बरोबर लागे रे संगी छत्तीसगढ़ के भुइयां। होत बिहनिया कुकरा बासे, पीपल पेड़ ले सुरूज झांके। निक निक बोली पनिहारिन के, रद्दा रेंगइया बनिहारिन के। मितवा अस हे पंड़की परेवना, मितवा अस हे पंड़की परेवना, नाचे लिम के छइहां। सरग बरोबर लागे रे संगी छत्तीसगढ़ के भुइयां। सरग बरोबर लागे रे संगी छत्तीसगढ़ के भुइयां। इहाँ के ठाकुर देवता सुमरौं, इहाँ के ठाकुर देवता सुमरौं, सुमरौं शीतला मैया। सरग बरोबर लागे संगी छत्तीसगढ़ के भुइयां। सरग बरोबर लागे रे संगी छत्तीसगढ़ के भुइयां। खेत म माते करमा ददरिया, नहवइया म तरिया, नहवइया म तरिया, नहवइया म तरिया। गहिरा मन के तान सुनावय, सुरता आथे किशन कन्हैया। भेलई के लोहा म बने हवय रे, भेलई के लोहा म बने हवय, इहाँ के सबो कमइया। सरग लागे रे संगी छत्तीसगढ़ के भुइयां। सरग बरोबर लागे रे संगी छत्तीसगढ़ के भुइयां। इहाँ के ठाकुर देवता सुमरौं, इहाँ के ठाकुर देवता सुमरो, सुमरो शीतला मैया। सरग बरोबर लागे रे सैना छत्तीसगढ़ के भुइयां, सरग बरोबर लागे रे संगी छत्तीसगढ़ के भुइयां, सरग बरोबर लागे रे संगी छत्तीसगढ़ के भुइयां, सरग। अच्छा भैया, नाती नतुरा के झन हे, ये बताओ। मोर वैसे का हे, हाँ। एक लड़का एक लड़की हे। हाँ। अउ लड़का के एक लड़का एक लड़की हे, नाती, एक लड़का हाँ। नाती हे अउ एक झन लड़की नतनीन हे। नतनीन हे, है नी? अच्छा, हाँ। अच्छा। तो लड़का का करथे भैया? लड़का हा पुलिस में हे, वायरलेस ऑपरेटर हे अंबिकापुर में। अभी ओकर ट्रांसफर वो बालोद हो गए हे। त खेत खार कतका कन हे भैया वो? खेत खार करीबन 4 एकड़ हे मोर। अच्छा, निकुमे में? निकुमे में। अउ ओकर अलावा जेन ड्यूटी हे, तेन हे? हाँ, ड्यूटी हे, हाँ। अउ तो भैया, सम्मान वम्मान अभी तक, मतलब लोक रंग के थ्रू स्पेशली सम्मान होए होही आपके, जब लोक रंग के प्रतिनिधि गीतकार हो, तो स्पेशली अरे, कहाँ हमन ह लिखइया पढ़इया ल, कहाँ बैकग्राउंड वाले हन, हाँ, है आज नी? पर्दा के पीछू वाले। अरे, आज तक एक ठे नरियर के सम्मान नहीं जानों मैं लोक रंग से। अच्छा। है नी? अउ मैं लोक रंग के गीतकार कहात हूँ। अच्छा। है नी? अच्छा, तो वो कोई सम्मान ओती से कोई सम्मान नहीं है। अच्छा, न शासन डहर कोई सम्मान नहीं है। शासन डहर घलो नहीं। मतलब पर्दा के पीछे जेन आदमी पीछे रहिथे, बैकग्राउंड वाले, हाँ, है नी? बैकग्राउंड वाले आदमी, हाँ। पर्दा ल कोई खोलना ही नहीं चाहे, हाँ, असल में। हाँ। पर्दा ह ढकाए रहिथे, हाँ। अउ कोई देखना नहीं चाहे कि हाँ। पर्दा के पीछे कौन है, हाँ। ये देखना नहीं चाहे। एकर अलावा भैया, जैसे अभी आप ह संगीत के क्षेत्र में, जैसे वो कार्यक्रम तो बंद हो गए, बंद हो गए। तो अभी का करत हो? अभी का है, गांव में एक मानस मंच चलत हे मोर, है नी? हाँ। रामायण मंडली खोले हैं, तो छठी वगैरह में चलत थे अब। हाँ। हाँ। अच्छा, हाँ। अभी तक भैया, जैसे पुस्तक के हम बात करन, हाँ। तो पुस्तक, मतलब कतका कन आपके छप गे होही? पहली मोर पुस्तक छपे रहिस गुरतुर गीत करके। हाँ। अउ ओकर बाद एक ठी तीन झन मिलके राधे श्याम स्मृति छपिस। हाँ। अउ ओकर बाद पीरा के खरही छत्तीसगढ़ी व्यंग संग्रह। हाँ। तेकर बाद पुरखा के चिन्हारी एक गीत संग्रह। हाँ। हव। अच्छा। छपे हे मोर, है नी? हाँ, हाँ। अउ एकर बाद अभी स्वास्थ्य विभाग के में का है, मैं स्वास्थ्य विभाग से जुड़े हूँ। तो एक चेत करो तन के, अच्छा। स्वास्थ्य संबंधी पूरा ओमे गीत कविता हावे ओमे। अच्छा। अउ वो हा संग्रह हा रायपुर पहुंच गए विभाग में मोर, है अच्छा। नी? तो वहाँ सबो, हाँ। छत्तीसगढ़ी में भैया? हाँ, सबो छत्तीसगढ़ी में हे। सबो छत्तीसगढ़ी हाँ, में। अउ आखिरी मोर, ओकर बाद बुक एक ठी मोर मया के गांव। अच्छा। ये हा निकलने वाला है बिल्कुल, है नी? अच्छा। वो स्वास्थ्य विभाग के रास्ता देखत हो, जो बुक चेत करो तन के, हाँ। जेकर भूमिका ला मुकुंद कौशल जी लिखे हे। मुकुंद कौशल सर मुकुंद कौशल जी लिखे हे, अच्छा। है नी? हाँ, हाँ, हाँ। तो ये हरे का? हाँ, ये हरे। ये है सर के बुक, ये। अभी निकलने वाला है। हाँ, अभी निकलने मोर मया के गांव, एमे जतेक मोर बाहर बजत हे गीत मन ह, हाँ। ऑडियो वीडियो में, हाँ। वो संग्रहित हे गीत, एक संग्रह में। अच्छा भैया, अभी एल्बम मन में आपके के ठा गाना आगे होही तकरीबन? एक ठी रमादत्त जोशी के मया के गांव करके एल्बम हे, हाँ। ओमे मोर एक गीत हे, जेमे ओकर रमादत्त जोशी मन के पुराना गीत हे, हाँ। जैसे कोठा में पेरा डारेच नहीं हो, हाँ। तो ओमे मोर एक गीत हे ओमे, हाँ। शीर्षक गीत। हाँ। अच्छा, शीर्षक गीत हे ओमे। शीर्षक गीत हे। अच्छा। अउ मोर मया के गांव ऐसे कुछ हे? वही है, मोर मया के गांव, और बाकी लोक रंग ऑडियो वीडियो में, और पुष्पलता के आवाज में भी, पुष्पलता के पुष्पांजलि करके हाँ। एक ऑडियो निकले रहिसे, हाँ। तो दीदी पुष्पलता के आवाज में एक गीत है, चौलई भाजी दीदी वो रांधे चौलई भाजी दीदी वो। रांधे हाबो चना डार के। चना डार के। हाँ, हाँ। अच्छा। आबे आबे संगवारी मोरी मया के गांव में, रखहूं तोला मेहा हिरदे के छांव में, हिरदे के छांव में। आबे आबे मोर संग मोरी मया के गांव में, रखहूं तोला मेहा हिरदे के छांव में, हिरदे के छांव में। आबे आबे मोर संगी। तो भैया, अभी जे कवि सम्मेलन जे आप ला मिलथे, तो आप पूरा छत्तीसगढ़ घूमत हो, मतलब? हाँ, वैसे का है, बिशंभर यादव महाराज सन में हाँ टाटा नगर घलोक गए रहूँ। अच्छा, सोनारी, सोनारी सीपी क्लब में लगा दे तो सीपी क्लब के फोटो। जनवरी में एकता महोत्सव होथे, ओमे, हाँ। पूरन वर्मा जी रहिस वहाँ के, जो सीपीएन क्लब के अध्यक्ष, वो बिशंभर मरहा, वो मैं वहाँ गए रहेन एकता महोत्सव में। अच्छा, हाँ, भाग सीपी क्लब जमशेदपुर। हाँ, हाँ, हाँ। हाँ, सीपी वहाँ क्लब, छत्तीसगढ़ आप सोनारी जाहू ना तो पूरा छत्तीसगढ़िया से भरे है सोनारी जमशेदपुर, हाँ। है ना भैया? हाँ, वहाँ प्रस्तुतिकरण दे रहेन हमन, हाँ। हाँ, हाँ। मरहा जी के साथ में। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। सोनारी के कोई लइका मोला ऐसे ही पूछत रहिस हे कि भाई, हंस झन पगली, फंस जबे, जमशेदपुर पे कब लगही? तो पूरा सोनारी पूरा भरे हुए छत्तीसगढ़िया मन से। हाँ, तो वहाँ सीपी क्लब है दो ठो, तो एक ठो में आप गे रहे हो? हाँ, पुराना वाले में गे रहे। अच्छा, अब जात जात मैं ये पूछूं कि जैसे सरकार है और जनता है, और एकर बीच में कलाकार है, वहू जनता के एक ठा हिस्सा है। लेकिन जैसे मैं शुरुआत में कहूँ कि छत्तीसगढ़ पे सरस्वती आथे तो लक्ष्मी रिसा जाथे, अइसे कहावत है। और छत्तीसगढ़ के जैसे आप कहो मोला एक नरियर के अभी तक सम्मान घलो नहीं होय। हाँ। तो ये परिस्थिति में आप का कहना चाहू जनता बर अउ जे देखत हे या जेन पदाधिकारी, अधिकारी या जेन भी जनता के रूप में देखत हे, उनकर बर का कहना चाहू कि हमन दिन रात लगाथन साधना पे अउ ये दशा हो जाथे, त का कहना चाहू? का है जी, कलाकार मन हा बहुत साधना करथे, हाँ। बहुत मेहनत करथे, अउ लिखइया मन भी कतका मेहनत से लिखथे। हाँ, हाँ। लेकिन जो ओला सम्मान, मान सम्मान मिलना चाहिए, हाँ। वो नहीं मिल पाए, गरीबी की जिंदगी बसर करत हे। खैर, मैं तो नौकरी में हूँ, नौकरी में, तो हाँ। मोर स्थिति ठीक है, हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। लेकिन बाकी कलाकार मन ला देखता हूँ तो दयनीय स्थिति है ओकर, हाँ, है नहीं? हाँ। जोन मान सम्मान ओला जिए के हाँ, हाँ। ये है, वो पैसा कौड़ी मिलबे नहीं करे वो। मिलबे नहीं करे। हाँ, बहुत गरीबी दयनीय स्थिति में जियत हे कलाकार मन ह, है नहीं? हाँ, हाँ। तो ये रहिन भैया प्यारेलाल देशमुख, जेन कवि हैं, जेन गीतकार हैं, साथ में अपन कार्यक्रम में गायक घलो रहे हैं, संगीतकार घलो रहे हैं और लोकरंग के गीतकार हैं, प्रतिनिधि गीतकार हैं, उनकर यहाँ मैं बैठे हूँ। अउ ये जो संदेश है, ये छत्तीसगढ़िया मन बर है, जैसे भैया किहिन कि जेन हमर कलाकार है, ओमन कतका मेहनत करके लिखथे, तो पर्दा के पीछे जेन आदमी है, उहू मन ला आप देखो, ये मोर कोशिश है। तो धन्यवाद, मैं ओम प्रकाश अवसर। ये वीडियो आप ला अच्छा लगिस तो कमेंट्स जरूर करो और ये वीडियो लाइक जरूर करो। तो धन्यवाद, मैं ओम प्रकाश अवसर। आप अगर हमारे चैनल में पहली बार आए हैं तो कृपया सब्सक्राइब कर लें। सब्सक्राइब करने का तरीका ये है कि ये जो वीडियो चल रहा है, वीडियो के निचले हिस्से पे लाल रंग पे सब्सक्राइब का बटन है, तो वहाँ जाकर क्लिक कर दें। बाजू पे बेल आइकन दिखाई देगी, तो वहाँ पर उंगली रख दें। इससे होगा ये, आइंदा जब वीडियो पोस्ट होगा तो आपको नोटिफिकेशन मिल सकेगा।